राज। अरे दादी। राज कठे गई है? चाची, तमने बेरा है, मम्मी तो वृंदावन जा रही है, आजो बैठ जाओ। अच्छा ना बे, बैठूं कोनी, मेरा तो काम पड़्या सारा। उसका तो अच्छा जी लाग गया उठे जाके न, जी को करदा न उसका ताण ने। बेरा है थमने चाची, जिसी बहमण सै। और म्हारा तो याद आई जा, हम तो बोलने को याद कर दी न वा। कोई नहीं चाची, आओगी जद भेज दूंगी थारे कानी। और के थी भेज दी बेबे। ठीक है चाची, चाय बना चाची थोड़ी। ना। अम्मा जी, नमस्ते। मैं पानी ल्याऊं। पानी देखा, पानी पीना है ना, प्यासा है तू, पानी पिलाऊंगी। लो अम्मा। मारे पानी पहले कान्हा के लिए दे। लो। बस पूरा। हाँ, पियो भाई पानी, ठंडा ठंडा पानी पियो। ठीक है कानू। अम्मा जी, मैं तो दे देना, मैं खेल लूंगा इसके गेला। ना भाई, खेलण का ना है बेटा। तो? ये वो है। नमस्ते माँ जी। नमस्ते भाई। और? ठीक हो माँ जी? हाँ, ठीक हूँ। यो के है माँ जी? यो कानू लेके आई हूँ, मेरे पे घूमे फिरा तो जा कोनी। इब अपने लिए आई, नहा धो के पूजा पाठ करे, मैं चाय पानी पिया, भजन भाव करांगे, इसके साथ टाइम बितावांगे, ठीक है ना? अच्छा। हाँ। फिर इसने उरे क्यों ले आई? बता, आड़े के काम आवा यो? मैं खिलाऊंगी ना, ये बच्चे भी खिलाऊंगे, मैं भी खिलाऊंगी। यो खेलेगा? यो कानू है, खेलेगा खूब यो। देखते रहिए माँ जी के काम। हाँ, ठीक है, खिलाऊंगी ना कान्हा, ये भी खिलाऊंगी तो भैया माँ जी। हाँ, बोलेगा यो। अम्मा जी, खेल लेगा मेरे गेला? हाँ, खेलेगा खूब बेटा, तेरे साथ खूब खेलेगा यो। बावले हो गए माँ जी थम तो। ना, बावले ना हो। ले ठीक सै, मैं थारे खातर रोटी बनाऊं। हाँ, बना ले रोटी पानी। रोटी, हाँ, कानू भी खाओगा ना रोटी, भूखा है यो भी। कान्हा के लिए बना रोटी। अम्मा जी, रोटी खा लेगा? और रोटी खाओगा यो खूब। हाँ, रोटी खाओगा, खूब खाओगा रोटी यो। राज। खाओगा ना? हाँ बेबे, आ जा। आ गई बेबे? आ गई बेबे। अच्छा, और ठीक ठाक है? और ठीक सा बेबे, खूब। अच्छा, खूब घूम फिर आई? हाँ भाण, खूब घूमे फिरे बेबे। अच्छा, खूब। किसा रहा? बेबे, खूब बढ़िया रहा। अच्छा। हाँ। हाँ, फिर यो के ले आई सै? यो बेबे लड्डू गोपाल है। अच्छा। हाँ। आए? हाँ। अच्छा, कान्हा जी सै के यो? हाँ, कान्हा जी है बेबे। बेबे, हमने तो सुनी सुनी सै, देख्या कोनी। बेबे, लड्डू गोपाल ले आए हाँ इब। अच्छा। इब जावां के जाया जा, ना जाया जा बेबे, बहू बेटा का राज आवे। लेके जा के ना लेके जा, अपने पूजा पाठ कर लेंगे रे, ठीक है कि ना? हाँ ना, सही है। बेटा जा, तेरी मम्मी तै कह दो कप चाय बनावा। और के? तू मेरे साथ चाली की बात, अच्छा? ठीक है भाण। हाँ, ठीक। इब चाला जी जरूर बताइए, हम ना जरूर बतावांगे बेबे, तैयार रहिए तू। हाँ, मन्ने भी दिवा के ले आइए। हाँ, जरूर दिवा के ले आऊंगी बेबे। और बेबे, बेटे बहू तड़का हमने भी आगे के बेरा ले जा के ना ले जा। सही बात। हम भी ले आएंगे, अपने घर में कर लेंगे पूजा पाठ। सही बात है बेबे, बूढ़े हो गए। और बेबे, सही बात है। कमजोरी आ गई गोड्या में। इब जी कान्हा जी में पड़ा रहे, ये अपने दर्शन कर लेंगे। और सही से अपना आड़े के आड़े नहा धो के ना अपने दर्शन हो जाएंगे। और बेबे अपना दो राम के नाम ले लेंगे। सही बात। ठीक है ना? और ना, सही, बढ़िया। और के है? हाँ, हाँ, मैं कुछ कोन धरा। और ना के धरा है। और अपने भगवान का नाम लिया जाए, इतना ही बढ़िया है। खूब बेबे, अपने घर में। चाची, राम राम। राम राम जी, राम राम। बेबे, कटोरी कान्हा जी की और लेका। देखियो चाची, मम्मी कितनी बावली हो रही। बढ़िया बेबे, इसका ध्यान सही इसमें। बावली कोनी आ। हाँ, थम न्यू या भक्ति करे है। थमने लागे है इब इसमें। और? थारी उम्र आओगी जी, थम भी न्यू करोगी। कहोगी, इससे तो लाड करोगी, हाँ। मम्मी ठीक ले आई भाई, माँ जी ठीक ले आई। ठीक लगेगा ये बेबे, अपना घर में यो काम है। यो बात हो जाए बेबे अपना। ना, बढ़िया बेबे, अच्छा राम के नाम लिए जा अपने। बेबे काम करेंगे ये संतोष, आपां तो अपने भगवान का ही नाम लेवांगे। ठीक सै ना? ना क्या बेबे, भाई, बालक करो अपना काम, संभालो, हमने भी संभाला था घर पे, ये भी संभालो। बस। ठीक है बेबे। ना, बढ़िया बेबे, सही है। ए बेबे, जाऊं सूं मैं तो, गोबर का तो ताहड़ा भरया धरया सै, अर भैंस सवा गाम में सै। ए बेबे, मेरी भाण है एक शीला, मेरे तै छोटी, वो भी न्यू ही करेगी। किती गोबर कानी भाजेगी, किती गाय मां भागेगी, किती भैंस मां भागेगी, किती सानी काटण भागेगी, अर हमने बैठा दे खाट पे। के करे तो बेबे, पड़्या दिखे ना, जिद देख्या कोन जांदा, दो दो बहू आ रही है ना, जिद आप कर लेंगे पाछे ते। दो दो बहू आ रही है उसके भी, पर कोनी करण देवे। के करे तो? कदे दूध काढेगी, बाल्टी लेके भाग लेगी, दूध काढ के ल्याऊं, दूध के काढे। हम बैठे खाट पे बाट देखे जा, आए हाँ, भाण तै बतलावांगे। वो भाण गोबर तै ही बतलाए जा बेबे। के करे तो बेबे, बेबे मैं भी जाऊँ ना, फिर मन्ने भैंस गाम में सै। ठीक सै बेबे, चाल तू भी। और के? तू भी दो भाण होगी मेरे, एक शीला होगी, एक तू होगी। राम हे गिरधर तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। माँ। हाँ भाई। नमस्ते। नमस्ते बेटा, भगवान के। आगे वृंदावन तै? हाँ, आगे भाई। कान्हा लिया है? हाँ, कान्हा लिया है भाई। अच्छा। हाँ। और कोई परेशानी तो नहीं हुई? ना भाई, कोई बेटा परेशानी ना हुई, ठीक सफर हो गया। ठीक ठाक पहुंच गए थे? हाँ, आगे? बिल्कुल पहुंच गए भाई। पैसे पैसे में काम चल गया था? सब बढ़िया काम हो गया भाई, भगवान की कृपा है। यो सही काम करे। हाँ, लड्डू गोपाल लिया भाई, इसका ख्याल रखना है, जूठन कुटन हाथ नहीं लगाने इसके बिल्कुल भी है। ना, ऐसा कुछ भी कोनी होगा। बढ़िया काम करना है बेटा। ठीक, रोटी खा ली माँ आपने? हाँ, रोटी खा ली भाई, तू भी खा ले जा। चलो, ठीक सै माँ भाई। हाँ, ठीक है। चलो भाई गोपाल जी, अब सोने की तैयारी करें ना। चलो उठो, निकलो, चलो पहले बिस्तर लगाती हूँ आपका। चलो सो भाई कान्हा जी, सो। गर्मी बहुत है, आज लाइट भी नहीं है ना। जागो ना कृष्ण मुरारी, राधा रुक्मणी खोलो किवाड़ी राम। उठो ना राधा रुक्मणी खोलो किवाड़ी, माँ पूजा करेगी संसार सवेरा हो। जागो ना कृष्ण मुरारी। अम्मा जी, क्या करो हो? नवाऊं हूँ गोपाल जी ने। नवाओ हो? हाँ। मैं नवा दूंगा तड़के तै। हाँ, नवा दिए, पर गेरी है ना, अच्छी तरह नवाइए, संभाल के, ठीक है? ठीक। ठीक है। ये कपड़े पिरावां? हाँ, ये कपड़े पराने हैं। अच्छा तो। चलो भाई। देख देख के हंस रहा सबने, जैसे के फूल खिले बागन में। काला टीका लगा दो रे, नजर ना लग जावे इसके। काला टीका लगा दो रे, नजर ना लग जावे। रोहे गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। के पा गया? के पा गया? वा तेरी माँ उस दिन तो मूर्ति ले आई, जद के पागल हो रही उसे गेली। कदे तो उसने नुहावा सै, खुद चाह पीण तै पहला उसने प्यावा सै, दूध की घूंट दे दे तो वा पहली उसने प्यावगी, रोटी दे दे तो पहली उसने खुआवगी। और नू बता, उसने के नींद का बेरा सै? रात ने उसने सुआवगी, देखे मैं उठूंगी ना जद नू बाल जल्दी पावगी, उसने कोडे पर देख ले थारी माँ ने, इतनी बावली हो रही उसके गेले। मैं तो पहली बार ऐसा लगे तेरी माँ पागल हो गई असलियत में। पागल कोनी, ठीक सै, अगले का विश्वास है, कर लेने दे, अपने के दिक्कत सै? ठीक सै, ठीक सै, मैं थारे परिवार में रहगी ना तो मैं भी पागल हो जाऊंगी। ठीक सै, किसी की भावना के लिए खिलवाड़ नहीं करया करें। बस बेटा, बस। अरे, नहाण आली साबण आली किसने धर दी? अम्मा जी ने वो कन्हैया नुहाया था। ये साबण ने भीतर धरया है। तेरी अम्मा जी तो बावली हो रही है। बावली क्यों हूँ मम्मी जी? और? नुहा तो दिए। बता, या साबण नहाने की सै, या लगाई सै उसने। धरया हुआ काढ़े तो धरया हुआ। ना, धरया भीतर। अरे कह दिया कर, बता दिए, टोंडर ना करे। मैं कौन कहूँ? अम्मा जी, इसने नए कपड़े क्यों पिरा रखे? आज इसका जन्मदिन है। इसका भी जन्मदिन आया करो? हाँ। फिर तो किमे खान पीन का बनवा लो। खान पीन का बनवाओ, तेरी मम्मी ने बुलाओ, तेरे पापा ने। बनवारी। हाँ माँ। देख, आज जन्माष्टमी है ना? हाँ, जन्माष्टमी है, बताओ, के माल बनावां? भाई, अपने कान्हू है, इनको नहवाइयो, कपड़े अच्छे पहराइयो, कुछ भी बनाइयो, पहले भोग इनका लगाइयो। बताओ, के माल बनाना है फिर? माल तो बाद में बनाना है, पहले तो ये कान्हा जी नहवाने हैं। ठीक है, नुहा देंगे। कपड़े पहराने हैं, नहान का कई विधि है इसकी। बताओ फिर, आप बताओ। गंगा जल, दूध, शहद, चरणामृत बना के फिर नहलाना है, फिर कपड़े पहराने हैं नए। ठीक सै माँ। हाँ, पहले फिर बनाओ कुछ, पहले भोग लगाना है। ठीक है। गोपाल जी का। हाँ, और देखो भाई, मने भी चक्कर बे आन लाग गई, तम संभालो। यो सबके लिए, यो बहुत समृद्धि देगा, अपने घर में भी बहुत वो करेगा, और अपने इसते खूब पूजा पाठ इसके सही करो। चल, ठीक सै। हाँ, ले आओ, जाओ। क्या हो गया? थमने कोनी बेरा के हो गया? के बात है? मेरे पै तो सारा दिन घर के धंधे ना सामड़दे, एक यो और ल्याके धर दिया आड़े। तो बात तो बता। थमने कोनी बेरा के 10 काम तो इसके बढ़ गए। के काम बढ़ गए? नुहाण की तो कही सै। नुहाण की? पांच तो वो अमृत जल ल्याके दे दिए, बोले उन गेलो नुहाओ इसने, फिर इसके लत्ते पहराने, इसका किमे करना आट बट, मेरे कन ना होवे, ठीक सै। तो ठीक सै, अगली की तो श्रद्धा, फिर करना तो पड़ेगा ही बे, कह दी तो। और इसे श्रद्धा सुद्धा मेरे बस की बात ना, तेरे कन होंदा तो कर ले। ले, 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 करना तो पड़ेगा, ले। ले, पकड़, पकड़। मेरे कन्हैया, कन्हैया। ए, मेरा कन्हैया पटक दिया। किमे कोनी होया माँ इसके, ले इसमें बिठा लो। ना, चोट लगी मेरे कान्हा के, चोट लगी मेरे कान्हा के। ना, जाओ डॉक्टर ने बुला के लेके आ। हाँ, मूर्ति है, किमे कोनी होया। हाँ, डॉक्टर ने लेके आ, डॉक्टर लेके आओ, डॉक्टर को बुलाओ। क्या हो गया भाई? समझाओ ना चाची। मैं कान्हा दिया था नहाण के लिए, बेबे इनने पटक दिया, चोट लगी कान्हा ना के। कुछ भी कोनी हो रहा, जमा ठीक सै ये तो। बाकी ये कान्हा इनने जोर से पटक दिया कान्हा। ए, कुछ कोनी होया। डॉक्टर लेके आ, मैं नहीं जानती, मेरे कान्हा के लिए डॉक्टर जमा ठीक है, जा भाई, लिया डॉक्टर। ठीक सै यो। डॉक्टर लेके आओ। ना, ना, मेरे कान्हा के लिए बुला लिया डॉक्टर लेके आओ। माँ, तेरे बहम हो रहा, मान जा, पीतल की मूर्ति है, किमे कोनी हो रहा इसके। बेटा, डॉक्टर ने बुला लिया, तेरी माँ का बहम मिट जाएगा। समझा दे चाची। कोई बात नहीं, एक बार चल जाएगा, इसका जी राजी हो जाएगा। डॉक्टर ने बुला लिया, जा। ठीक है चाची, फिर ले आऊँ मैं डॉक्टर ने, डॉक्टर ने बुला लिया। लेण खातर गया सै। ठीक सै यो जमा। जमा ठीक सै। डॉक्टर बताएगा जब देखेगा इसकी नब्ज ना। ना जी, कोनी आया था। के करां जी, शिकायत तो थारी थारी कोनी, सबकी शिकायत आण लग रही है। बीमारी इतनी फैल रही है, के करां? घर ठिकाने कोनी दे यहीं पे। राम राम राम। ना तो इब गेड़ा मारूंगा, चलो मैं फिर करूँ, हैं? पक्का गेड़ा मारूंगा। ठीक, ठीक, ठीक। हाँ भई बनवारी, किस तरह ना आया? बस किस तरह के आना डॉक्टर साहब, बता नहीं से हम आवा है। भाई, जो शारीरिक बीमारी है कोई, तो भाई डॉक्टर आगे शर्माना नहीं चाहिए, बता। शारीरिक बीमारी के, बात इसी है, आप बिना हो गए क्यों मजाक करे? बात बता के है? वो मेरी माँ गई थी पीछे जी वृंदावन। धोक मार के आई थी। सही है। तो उड़े वो कान्हा ले आई। अच्छा। कान्हा की मूर्ति। अच्छा। और वा थाली गोड़ियां पड़ गई आज। अच्छा, फिर? ये बात है कि वो माँ है, काहली मचा रही है कि इसका चोट लागी, चोट लागी, डॉक्टर ने बुला के लिया। इस देश में बेरा ना कद अंधविश्वास लिकड़ेगा। भोले हो ना यार, के कोनी भुलदी। तस्वीरां के कदे चोट लाग्या करे के? मैं न्यू कहूँ, मैं तो काम पै तै आया था, आंधी आंधी भेज्या हूँ, रोली मचान लाग रही है, मन्ने कौन, डॉक्टर ने बुला के लिया, कान्हा के लागी, कान्हा के लागी। तो इसमें डॉक्टर के करेगा? ना, आपने चलना पड़ेगा एक बार, मैं बताऊं, टाइम काढना पड़ेगा। इतना टाइम कड़े है तो? ना जी ना, चलना पड़ेगा, चाहे आप पहले ले लो, फीस ले लो पहले। अरे फीस वाली तो कोई बात ना, नहीं है। चलो आप। फिर मैं जाके करूँ बदली? आप है ना, बहम मिटवा दियो एक बार, एक बार चेक कर दियो उसकी धड़कन धड़कन किमे आप बस कर दियो। अच्छा बहम। माँ ने न्यू बेरा पाट जा, डॉक्टर आ लिया बस। चल। म्हारा पैंडा छूट जाएगा। चल, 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 चल। जो बात सै उसका तो आपने बेरा है। माँ, डॉक्टर आ गया। आ गया, देखो डॉक्टर। देखो डॉक्टर, देखो, कान्हा के चोट लगी है, कान्हा पटक दिया। देखो डॉक्टर, अच्छी तरह देखो डॉक्टर। इसका क्या होता? अरे तो आप देखो डॉक्टर साहब, देखो मेरे कान्हा के, मेरे लल्ला के चोट लगी है। आपने कहूँ था मैं डॉक्टर साहब, जो बात हुई है ना। साहब, इसकी भ्रांति मिट जाएगी। लाओ, लाओ माँ जी। देखो, मेरे लल्ला को देखो। डॉक्टर हिसाब लिटा के देखो अच्छी तरह। इसका तो किम्मे कोनी हो रहा, के है, बता, पीतल की मूर्ति है, इसका के बिगड़ेगा? नहीं, नहीं, इसका चोट लगी है। लिटा के देखो, मशीन लगा। माँ जी, बहम की कोई दवाई कोनी होती। ना, इसका किम्मे कोनी हो रहा, ले। हो रहा है इसका, देखो, इसका चोट बहुत ज्यादा लगी है, पड़ा है, बहुत जोर से पड़ा है, मेरे को पता है, मेरा दिल भी दुख रहा है इसके लिए। अरे पीतल की मूर्ति है माँ जी। देखो। कोनी माने डॉक्टर साहब, कोनी माने। हाँ, इसको चेक करो डॉक्टर साहब, चेक करो। चेक कर लिया, इसका किम्मे कोनी हो रहा, देखिए। ना, आप वो जो मशीन लगाते हैं कानों में, उससे देखो अच्छी तरह। कर दो डॉक्टर साहब, कर दो, चेक कर दो। पड़ गया, इसको देखो मेरे लल्ला को। वही है जी, पुराना। चोट लगी है लल्ला को, बहुत जोर से गिरा है, पटक दिया मेरा लल्ला इन्होंने। अच्छी तरह देखो डॉक्टर साहब। क्या हो गया जी? तेरा ना मशीन में गड़बड़ है एक। दाऊ चेक करो। ना जी, आप अच्छी तरह चेक करो काना को। क्या हुआ डॉक्टर साहब? बोलते क्यों नहीं डॉक्टर साहब? क्यों होया? पसीना क्यों आ गया? माँ जी, थारा लाला पड़या कोनी, इसने मेरे घट के पर्दे खोल दिए। अर यो इनकी गोदी में दे दिया था ना, जिते उछल कूद करे था, इसलिए पड़ गया। अब आप गोदी में लेके देखो इसने, उस तरह हांसेगा। माँ जी, जो भी मैंने इस डॉक्टरी लाइन में पढ़या है ना, आज तेरे लाला का फेल है। अर मैं तो ये सारे ताम झाम छोड़ के अर उठे जाऊंगा जड़े थारा लल्ला है। माँ जी, आपके लल्ला तै इतनी कह दो कि जब भी मेरे प्राण लिकड़ें तो वृंदावन में लिकड़ें। ये की बात है डॉक्टर? डॉक्टर साहब, सामान तो ले जाओ। बनवारी, इस सामान की मन्ने जरूरत कोनी। इब तो मैं उड़ै जाऊंगा, जड़े तै माँ जी लल्ला लेके आई थी। माँ, हमने माफ कर दे। बहुत बड़ी गलती होगी म्हारे पे। हो गया विश्वास? हाँ, भरोसा हो गया हमने कान्हा पे इब। ठीक। थमने कोनी भरोसा, मन्ने भी हो गया भाई। मैं भी चालूंगी इबकै छेती। इबकै चालेगी ना वृंदावन में जिद मन्ने भी छेती लेके चालिए। ठीक, ले। ठीक सै। हाँ माँ जी, हम भी वृंदावन चालांगे कल आपके गेल। हाँ, सारे चालियो भाई मिलके। माँ जी, सबतै पहला मन्ने ले चालिए आपके। हाँ, तो ले चालांगे बेटा। जे वो बोल लियो। बोल लड्डू गोपाल की जय। बाल गोपाल की जय।